सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार 1362 योजना के उद्घाटन, 2260 योजना के शिलान्यास आउ 1439 के कार्यारंभ के मौका पर कहलका कि समय से पहले हो सका है लोकसभा के चुनाव। महिला 20 सम्मेलन के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज चेन्नई भी करता। कल 16 जून के हो सका है नीतीश मंत्रिमंडल के विस्तार। बिजॉय चक्रवात से निपटे लेल देश के तीनों सेना तैयार है, ये बात रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी अपना उपरे कार्रवाई के अंदेशा जतौलन है। पंचायत चुनाव से पहले पश्चिम बंगाल में हिंसा लगतरिये जारी है। समस्तीपुर में गरीब रथ के एगो बोगी में आग लगल, यात्री सभे कूद के बचौलन अपन जान। खगड़िया में एगो सिरफिरा अपन 3 गो बेटी और घरवाली के गला रेत के हत्या कैला के बाद अपने भी फांसी पर झूल गए। गोपालगंज में बैंक कैशियर के गोली मार के हत्या कर देवल गए। मणिपुर में हत्या लूट रुके के नाम न ले रहा है। उग्रवादी सभे 9 लोग के फिर कर दिलन हत्या। यूनान में 9 पलटे से 59 गो प्रवासी के जान चल गए त 104 आदमी के जान बचावल गए। दक्षिण यूक्रेन में रूसी हमला में 6 आदमी के जान गए। चीन के अमेरिका छीनत विकासशील देश के दर्जा। गया जी रिमांड होम में किशोर के मौत के बाद लोग कैलन हंगामा। गया कोडरमा रेलखंड पर 5 घंटा के मेगा ब्लॉक के चलते एगो पैसेंजर ट्रेन के रद्द कर देवल गए है। गया जी कल सब ला रहल गरम दिन, तापमान 43.9 डिग्री दर्ज कैल गए। शेरघाटी बस स्टैंड से 12 किलो डोडा और 13 किलो अफीम के साथे 2 गो तस्कर के पुलिस कैला गिरफ्तार। अब कुछ खेल के समाचार। टेस्ट रैंकिंग में अश्विन गेंदबाजी में शीर्ष पर। विम्बलडन एकल विजेता के अब भेटाए 24.62 करोड़ रुपया। इंडोनेशिया ओपन में लक्ष्य के भिड़ंत श्रीकांत से होयत और तीरंदाजी में आदिति तोड़लन अंडर 18 के विश्व रिकॉर्ड। चली चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।